बाबूजी ए बाबूजी बाबूजी देखिए अरे मुंह चाटत या मार बुलाते बे जब मुंह चाटेला छोड़ी ना दी ना हम कर देता नहीं सुनी ना एगो काम रहला बोल रुके धरी करे मुंह चाटत काहे है रे हैं मुंह में मेरा रसगुल्ला लगल का बाबूजी अरे वहां के कहां गई है ओई घरवे में बोल सुनी ना गोरन ये मटिया लिया ना छोटी पोखरिया हो जे नहीं खे हां का ले ले हमारे ऐसे बर्तन में रख दी न तो ये बाबूजी यही जे खा के रख दिल बने ना तो सूत गए बने जा कान कहा है के बोली हां बाबूजी का नहीं ए भौजी बारू हो काजी कहत न कि जात नहीं हम मैदान करे ठीक बा भैया यहाँ तो उनकरा से बता दियो अगर पूछी हम तो अच्छा ये तो परिया में चले नहीं कहां मैदान करे लाग गेल त का करी अब पेटे अगर बढ़ा दी त ओमे हम का कर सकेनी हां तो ठीक बा जात नहीं ना हां तो गेहूं और मत जाम ठीक बा ना नहीं तो और भैया लगे हमरा के बोले चार खाचे ठीक बा आ दूसरा के गरियावे लागत नहीं गुबु गुबु ठीक बा ना बोलिहन त बोल एतना बोल देता ना बोलिहन त हक दे डणवे पर नहीं अब ओनी में जब चल जाम दूर चल जाम ठीक बा ना ओनी मत जाइब ठीक बा पूछिहन त कह दे कि गइल मैदान करे हाँ तो जौन कहनी त ध्यान में रखब न तो भैया और दूसरा के गाड़ी आवे लागत नहीं झूठ मूठ के झगड़ा हो जाई केने बाबू ताला बा साला पानी एगो भाग जाता ए भौजी भौजी हो काजी है ना अब तने पानी चलाव त पानी छोड़ देले बा कली में के हाँ अब रो भैयो के चला दी अब रो के चला के दी छोड़ जाता एगो हमई त पानी धारा वाला पानी चला पानी होते नहीं के का दिन काहे भाग जाता कहे तनी कि एकर में पाइप डलवा दे तो सुनातो नहीं थे हम डलवाई अबे केहू आ जाइए अब पियासल केहू रास्ता में तो का करी का तो हम लोग के तनिको बुझाते नहीं थे भैया होतन तो उनकरा से कह दियो कि पहले पाइप मिस्त्री के बुला के आ लगवा दे अच्छा सुनाई लन हमका कोनी घर में हां ये तो कहलू कि के रे गेहूं में मत जइयो हां दूर चल जाम ठीक बा ना चलो ठीक बा कह दियो अगर पूछियन तो ठीक बा हां ना तो डटिहन कि ना तो समझ लियो हां त हम बतिया ध्यान में रखब कुल गेहूं काटे के बाटे ठीक बा ना ठीक जा तनी एगो त यहाँ के कहा कोई नहीं है 4 बजे भोर ही जगह तनी कुल कटिए चल कटिए संगे संगे करवा आए खा पिए के बेरा भइल दोपहरिया हो गेले खाना ई नहीं किया के खा ली त कहां जाके बैठ के करे लगल ई नहीं किया बैठरो नहीं हां कपार पर गोड़ा धोई कपार बैठर नहीं है चरा का चिल्ला तेरे कलिए पर है चल चिल्ला तनी धोई गोड़ा हाथ हवा चली खाना ना खाम क्या भूखे तोरा चिंता बा हां सुबह से 12 बजे ले सुबह से घर ने लो साई हंसियो में मैं कुल अथी हो गेल दांत कर हो कर लग रहे तो तनी चिंता बा आ कहां गेल रे बकुला बा गनी मैदान कर मैदान के दोपहरियो में कर हकवासी लग रहता रे ये तो गनी ओनी अपन गेहूं ओरिया बहुआ ओरिया ना मना करिए तो मार तो भूमना फूट जे डनारे पे जहां हगलन तो नाजी दूरिया गेल खन ए रो बड़ी फुहर बानी मारे मैं गहुआ के मैं अथी हो जाता रे हां गर्दा अटक गेल बा हां पूरा धोई चली खाना में भूख ने में जान जाता टे 13 बजे पिया हूं लेके बका बका करबे हम देखी काल ना जे काटे ठीक बनू हमारे इतना घाम लागता कि क्या कहूं का भच्चा भच्चा बोलता रे पानी पियतैन त पी पीना लगे चैन से पी पनिया तो हम कहते ना बानी कि हमने जब का कहतर सरा गइल पी हनी चल सुन हां चल के भड़ाक से आ कटवा दे सोकर के बोल के कटवा दे धर हम दे ना जब देखी जब ना जब मैं देख दूं मैं दे चुना तटे मट चल साड़ी में हम ना जे चल बहुत पारोला नहीं भइल चल हां चल जल्दी चल एक और के ना नाश क के ध देले बिया जन में हेरु के कहनी कि तनी एथी क दी हो का करतनी जी कहतन डोंगरी काटत तनी ए जा बा लौकत नहीं खे के जा का करतनी जी बबुआ सुतल बटन देखो करम ठीक होतन जातन खेतो से सुतल बावे कइले बड़ू ये ले होकर के ना तो लागी कि हां कौन करे ओही में सुतल बैठे ओके दादी लेके सुतल बैठी ठीक बतन जागी नु तन देख लेन तन जाके ठीक बावे जो हई खुदा कहनी गाले के तो उसने गाड़ दो उसकी हवा मारता के कहीं टूट मत जा अरे वो पेट में जातन जी तो दवाई कहे नहीं खे मंगा ले का भाव खातर ते हमारा सामानवा सुना के रोज कहता रे कि पेट उठता तो मुड़िया उठता तो दर्द होता रे हैं कहते दवाई आ जाई तो ई कौन बाजार पे होइले बड़े हैं रहन से तहनी के पाक
मारे देवरवा आँख मारे। साला एगो रोहिता के भौजाई रहे आए केतना ओकरा के उथू करेले कुछ कहेले त बात मान जाले उ। एगो हमार भौजाई बिया कि नौटंकी करेले देवरवा आँख मारे देवरवा आँख मारे। चला बड़ा लेकिन लागत ये जब केहू देख ली लागत धंगाट कितना हो गई भाई कुल साला। देवरवा आँख मारे देवरवा आँख मारे। एक सर मतलब कड़ी कुल गोड़े लगी। एगो कृष्णवा बा तू हो अपना भौजिए में लागल रहेला ई ना कि तनी हमरो के कुछ बतावेला कि भौजी हमरो तनी हमारा से लागल रहे बाझल रहे। चलो होनिया देखा तनी रहरिया में जगह बा मैदान करे के। एगो तो साला पेट अंठता हमार का हरे साला है हट। चलो देखा तनी ओहू में छी एनानी के तो तनी क्यों बुझाते नहीं छे। रहरिया के अरिया में हक देते रहन सो समझ में आते नहीं कि कुल खाए पिए वाला चीज हो तो तनी आदमी हट के चल जाला त रस्तिये में हक मुत दिहन सो। रुका हेजे ठीक लागता हेजे बैठ के कर ली मैदान। पनिया मत गिरी है रे भाई तो खुदे भौजाई उहे हिया लगी रिगावे ये हाँ। देवरवा आँख मारे साला बाबूजी कहेला कि बेटा मैदान कइला पे बड़ा बढ़िया चीज याद आवेला। आ साला हम मैदान करे बैठे नहीं तो कुल भुला जाने कि क्या याद कइल जाला। लेकिन बात रहेला बुढ़ावा कुछ जाने लन सो अब हमने के का जानल जी। एगो भैया बनन तुमके कुछ हो जाते नहीं के मार कहत रह के हई कर हौ कर केतना करो जान नहीं खन देवे के कइला में। ये राम छी रहरिया काटे जब भइल बटे वही हम पूरा हवत न सब छी कितना हवले बना से ये राम। अरे बाप रे बाप ये साला पेट इतना ऐठे लगता है कि कुछ बुझाते नहीं खे। चलो अरे सीटी बजाए दिल धड़काए। अरे बाप रे साला कुछ बुझाते नहीं कि जब मैदान करे बैठे नहीं तब भौजाइये के खाली याद आवेला। अरे सीटी बजावे आ दिल धड़कावे देवरवा आँख मारे देवरवा आँख मारे। अरे राम रे राम छी साला क्यों न होगा था कि वो रहर से लेके और ये रहर तक न होगा था बर्दाश्त नहीं क्यों होते। एगो तो हगले में भौजाई के याद आवे लगेला। अरे बाप रे बाप अरे इतना महके लगा। अरे रोहिता ससुरे ही तरह होगा कि पूरा रहर गजुआ दे तरह महके लगल। हाँ ये तो हमारे भौजाइये लागत रही है। अरे साला ये क्या करे नहीं आई लिया। अच्छा रुकत एगो तो हगलो दुलुम कर ऐसा हगवास हगतन सो कि पूरा रहर उठू कर देतन। एगो रहर के रास्ता में हग देतन सो कि आइल गइल मुश्किल हो जाता है। इन्हन के तन क्यों बुझाते नहीं खे रास्ता और खेत इन्हन के एगो हो गइल बा। बताब रहरो पाक चलल बिया इन्हन के कुछ बुझात नहीं के कि अब रहर कटाई या पिटाई। हम तो लइका भौजी कहतिया कि खेत में मत बैठी हो गेहूं में
आई अपने आके रहरी में बैठा तरी आ जौन की एक पिटाई उठाई बताब सब बुझे बाटे ना करे सन कुल्लू बहुत तनी पानी डाल दिए करा में फूलवा में हैं मैं सूखा जाता दिन पर दिन पूरा मैं फूल हैं समझे में नहीं खवत ना एकरा बेहुदवा का समझ में बता आ ना ई भी एकरा समझ में तुम हां कर तनी जी यही जा ए हनेस का खुद तर रे कहीं हंसते रे अरे सुनी ना रुकी लागल बा कन का कहां गइल रे कुल कौन हाथ छुअत दियो हिंगा मुंह देही कता चेतर रे चल है ना जाना तनी जी का बताई कि रहरी में हाँ। लड़की मेहर जली सब क्या है मर्द मांस जाला ई बताई ना लड़की में कुल औरत जरी सब गांव के दिन में हां हां तो ई बताई कि देखी ना मना करनी बुआ कि चल जाए होनी गेहूं और मत जाए रहरी और मत जाए हां देखी ना वही में रहली में मुंह करनी हमू जाके वही में बैठ गईनी है हां अरे साला डमड़वा के ना बुझला तोरा ना बुझला रे हां ओकरा जा कोने कोठी उठी में कुल गड़ही उड़ही कुल बैठ जाला जंगल में नदी बाटे उनी या किछ पने पोखरा बाटे उनकरा ओनी नहीं जाके चाहिए तनी आइन तो समझा चल हट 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 दिमाग खराब कर ले का हो का रे ए जगह करत रह तू बैठल बनी आ तू का कर गेलो रहरिया रो रहरिया और हाँ। ससुर तहर त बुझाला ना भट ससुर तहन के दुनो काका करता सरे का कर गोरनी रवा का कर गोरनी जन रवा कर गोरनी जन हम कर गोरनी करे गल नहीं तार तन के बुझाइल ना आई बताई कि ऐसा ना बोलनी कि और भैया ला जाके जैसे भाग गईनी है भैया जाके तो जइया ना अब तारा ई ना बुझाइल के गइल होई तो का कर चल गेलो ना सुनिए त भागल नहीं है भाग के नहीं बस ये जा। एक भैया से झट भैया जी के सामने अपन बोलता नहीं है बोलत नहीं जा हाथ मार पागल नहीं और चल जा तरीका बुझाता ये नहीं के कम से कम जाई जाला ओइसन कुल जगह पे तने खाली खोखा खार दे जाला कि के बा के नहीं के मरद बा कि मानुस बा कि के बा के नहीं के ता चल जाते इनके बुझात नहीं के कि करे रे कहां जाई जाला कहां ना जाई जाला वो तो भाग मनाओ कि हम साड़ी पहनले रहले तम चिन्ह नहीं करे साला लागत है कि हमर भौजाइए ही है नहीं तो एकरा दिक्कते भइल है भैया को बुझात नहीं के तन के ना समझावत ना कुछ करत रहा प्रणाम कर भैया गोर चुके गोला तनी हमरो लगे छोटका लड़का छोटका वे कैसाइट वे खास खबर के हमारा कैसाइट टू डिजिटल वर्ल्ड और नेहा म्यूजिकल के सब्सक्राइब करे बेल आइकन बटन दबाई आ भैया हम इहो ना कहब कि ऐसा सब्सक्राइब ना करे कि कबो लौकबे ना करे देखते मैंने कुल कैसे कैसे खेला देवर भौजाई मोर रहल बा तो हम तो ई कह सावधान हो के अपना अपना घर लाइट पैखाना बाथरूम बनवा लेवे के बा आ खूब बढ़िया से ओमे जाए के बा आ ई कुल चैत के दिन चलता कुल कटिए के दिन चलता तो मान ली कि जायदाद में नहीं करे के काटा पीटी कुल धंधा चल रहा बा तो ऐसा जगह बैठे हुए जहाँ के कोनो सुविधा ना दिक्कत ना होके आ देखते बनी कि लोग दोसरा के कहेला खुद अपने में पड़ गया जौन कि हमारे छोटका भाई बा तो रहर में ढूक गए माना करीबे गेहूँ में नहीं जाके तो कोठी में ना बैठ कर रहर में बैठ गए इहो चल गई है वही में आ देखे के सिस्टम पूरा वीडियो के माध्यम से तो हम तो चाहब कि दोबारा गलती रहा सबके ना होके और केहू कहीं बैठा तो खो खखारी के ओकरा में गुनगुना टुनात रहे कि मन केहू आहट पावत आदमी उठ जाओ बैठ जाओ ना तो काल और दोसर केहू रही तो लाठी लो हो जाए मारा पीटी हो जाए कि ई का कहला कि हमारा पतोही के छेड़ले बा हमारा मेहरारू के देखले बा तो भैया ये दूर से शक से हटे खातिर वीडियो बनेले बनी अगर हम ज़्यादा कुछ बोल रहे हो तो हमारा अपन नाती पोता बेटा समझ के माफ़ करो जैसे हमारा पे और हमारा टीम पर आशीर्वाद बने यही तरह बने रखो भैया हम ज़्यादा कुछ बोल रहे हो तो माफ़ी चाहते नहीं इज्जत से दी जब विदाई फिर से अगले वीडियो में जी जय जवान जय किसान भोजपुरी हमारा देश किसान कोना कोना पहुँचा दी ना ए भैया तनकी से भोजपुरिया पहचान लो भी फैंस।